हम अखिलेश राज आप सबके बीच एगो विश्वकर्मा जी के भजन लेके आइल बानी। हर कंप्यूटर वाला भैया, हर गाड़ी वाला भैया, हर डीजे वाला भैया से रिक्वेस्ट बा कि रोज सुबह सुबह और वह सभी विश्वकर्मा जी के भजन के जरूर सहरसा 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 राजा सहरसा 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 राजा सहरसा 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 इनके कृपा से चले सहरसा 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 महिमा से इनके उड़ेला अंबर में रुपलेन हो। हाँ इनके कृपा से चलेला कार मोटर रेल हो। महिमा से इनके उड़ेला अंबर में रुपलेन हो। अपन बेटा अखिलेशवा से गीतिया गवाइले। ई दुनिया बनावे खातिर विश्वकर्मा जी गइले। ई दुनिया बनावे खातिर विश्वकर्मा जी गइले। ई दुनिया बनावे खातिर विश्वकर्मा जी गइले। ई 17 सितंबर